रे सखी। अच्छा खाके आवेला जब पानी है सखी अरे भौजी तो पान खा के आवेला तो का कहला तो झाट रंग देला का पन्नो के थुकुआ से ना भौजी कौन बात कहती है ये कौन सा बात है यार कि खाके आवेला पान है सखी तो का कहला पटा के चाटेला तो का हाल बा। आज हम फिर से बात कर मैं शो कर बेला और मैथिली गाना गाते भाई लोग। आज के वीडियो बहुत खास बा ऐसे कहल चाहते हैं आप सभी से कि वीडियो के जैसे कि आज तक बहुत मजा आता है। वीडियो बनाने का बस एक ही मकसद बा और एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाल लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। क्या बात करता रहो तू परेशान रहलू सुनता रह भाई लोग तो भौजी को भतार पान करके आवेला तो भौजी परेशान रहली अरे तोर बहन चो तो भौजी का करेला हो उ थुकता घरे में थूक देवेला का कि तू परेशान रहलू ना भौजी कौन बात कहते हो यार। भौजी के बात सुनने के बाद में हम ऐसा लाते हैं कि भौजी के भत्ता नो कस के पेल देता और थुकवा था के हूट देता वैसे भौजी नो परेशान रहती है। ए भौजी ताके कह अच्छा बुझे ना बतिया हमार ए भौजी समझ में आ गई ताहे कहे के मतलब का बा। तो भाई लोग मैं भौजी के भत्तार बनू तन पान करके आवेला आ भौजी परेशान रहेला लेकिन भौजी समझावे कि सुनी ना पान करके ना आई ऐसे मत करी तो भौजी के बात ना बुझेला। तो भौजी ना बुझले के मतलब ई बानू कि हम ऐसा ला कि तो भतार कस के पेलेला तनी आगे फिर से कहते रह तू का कहता रू कि ढोरी में अंगुरी डाल के मतलब ढोरी में अंगुरी डाल देता ना कहीं बहन भौजी का परेशान रहता है यार। बहन कौन ढोरी में तेल डाल के कौन बियर डाल के अभी ढोरी में औरी डाल देता है। अरे तो बहन चलो भौजी भक्त बहन चो पटा के ना पेलेला तारा बहनी के गाड़ी में आड़ी पेलो सुन तारा ढोरी में अंगुरी डाल के सुतेला भत्ता। बहुत अच्छा भौजी तो भतार करेला बहुत अच्छा भौजी तो भतार करेला। अरे ठीका में आइले बानी पहिला बार आ कमे खटाई तनी ए ठिकादार आ पढ़े के बेरी में फाटल गार तो काहे ढोएला बात तो बन जो चाटू सैया ढोरही छै गोर बारे तार बहन जो बहुत अच्छा चाटू चाटू सैया आ चाटू चाटू सैया आ ढोरी बा गोर ओहो का बात बा। भौजी के ढोरी गोर बा तो भौजी चाटेला कहती है। अरे भौजी तो पटा के पहले देना बड़ी मजा आई तारा बहनी के झाड़ छिल चाटू चाटू सही ढोरी में गोर आहा हम बुढ़वा बानी कि तार ढोरी चाटी बाद में कहबो कि हाँ पटा के पेलबो ना करेला सेरो से डालो सैया छसलिया ठोर चाटू रसे से चाट लिया ठोर। अरे कैमरामैन हमें एगो बात बताओ ये सब गाना कहाँ से ढूंढ के लाए ले रे ना हमरा के बता ना रे सरवा तो ये गाना मिले लखा आए आजकल कितना भोजपुरी में कोनो कोनो उठा के पेल देता वो गाना ना मिल ना लेकिन और चाटा रस चोदा लाहा लसन बहुत हम कहूँ नहीं किया ना समझ में आती भौजी कहे के मतलब का बा तो ने सारा गाना लगा दे चुन के। अब तो नहीं बताओ भाई लोगन जब हमारा कुछ पता ना रही तो लाइन में से पेलम जब पता करम तब ना पेलम कि हाँ लड़की कैसन या कैसा ना माने लड़की सती से बीती हो के आगे पटा के पेल दी तो बाद में कही हाँ सबसे अरे हमारा आकाश पेल दिलक क्रेजी टाइगर 5 में पेल दिलक तो हम कहाँ से ना हम ना पेलम हम निमन गाना लगाओ चाटू सैया ढोरही छै गोर देखा भौजी तार ढोरी गोर रहे चाहे करिया रहे वो चाटे वाला सामान नहीं खे हम ना चाटम लेकिन अगर कोनो देवर चटता तो सारा के नीचे वाला भी चटा दिए तो सारा बड़ी मारे ओकरा ना बहन तुम्हें बता भाई ढोरी चाटे वाला गोर बा एगो गाना गले रहे बीरे हनुमान श्री राम जी के छोरी के आ भोरे भोरे करे पार नाम देवरा ढोरी के ई गाना आ रहा था बहन जो इतना पेलाई कंडीशन कि बाद में लेकर सुधर गल लेकिन फिर से भौजी आ गल भी ढोरी चाटा गोर बा। अब तो नहीं बताओ तो ई कौन बात भल हम तार ढोरी चटम तार ढोरी चटवा लगे तो ढोरी तार ढोरी चटवा लगे ले तार ढोरी चटत रही देखो ऐसे काम ना करी हम सख्त बंदे हैं कोई गलत काम नहीं करते हैं हाँ खाली पटा के फैलते हैं धीरे धीरे रसे रसे डालो सैया ए कैमरामैन का चाहता है सारा पटा के फैल दी है सारा पहले ही कहने गाना हटा दे लेकिन इस सारे गाना ना हटेलक फैन से सारे गाना लगा देलक धीरे धीरे रस
अरे सार बुढ़ छुछुनर गाना घटा दे सार तो नहीं तोरा के पेल दे तू हक देबो।